थंडा ने डॉक्टर पास नहीं दियो आना रे दिन से आना जब आउटी पानी नहीं क्या पानी नहीं क्या मैं उठते थे मेरी टेंशन नहीं ना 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 पांटा ढाली साल ने आखिर बढ़िया बढ़िया देखा दी दिन मुंडरो लगेबन हेला शैम्पू नहीं सॉरी मुंडरो शैम्पू में 3 और 5 सॉरी भाई सॉरी एगुडा ठीक नहीं तमरो बदला बड़े किस नोडिया कथा घसु किस बाकी भाई आगुडा कथा बोलू अंडा मारी काई स्मेल करे से बात करू पण सो सैड बे भाई ये सप्लाई जल्दी नहीं मार अंडा मारी मना करबे देउन मत ठीक है बे ऑर्डर नहीं दे बड़ा ऑटो नहीं मना कररे कहबो सिमन बांती करियो से स्मेल टिके तुम स्मेल अंडा खाओ ना ना मोड़ी किसर बहुत है हां सियारे पड़ाओ ना से मना करथो मारियो ओनेटा मारियो तो मजाक नहीं तो কথা बोल सीरियस मना आगे जाने जिंस आने की पहुंच दियो सब तुम आ शैम्पू दरकार शैम्पू आसी मो कथा को शैम्पू आसी साबुन दरकार पानी दरकार ना ना सेम काटियो सेम काटियो छिट गयो मोड़ी ना काटियो धीरे धीरे भाई धीरे नाही हो भाजी खाइबा दियो बाबा रेडी काटियो रेडी पिठिया लगे दियो बोलर ना ना पेट्रोल की लाभ नहीं छाड़ी दियो पिठिया लगा काटियो बहुत दूर काटला था पीठो छाड़ी दियो वाला खाली मुंडो दे तुमको अंडा तो मारेंगे এটা তো মজা বটে নিয়ে কিসো মুহূর্ত পিয়া অন্ডাটা কিসো পানি বন্ধ করবে অন্ডাটা চুরি করলে যে অন্ডা দিও দেখ রেডি বসি গেল কনফিউজনের বডি কার ধরে উন না এটা কিসো হ্যাপি বর্থডে হ্যাপি বর্থডে হ্যাপি বর্থডে হ্যাপি টিচার ডে হ্যাপি টিচার ডে ভাই আজকে ধরা ভাই আস্তে তাড়াতাড়ি তাড়াতাড়ি মজা খতরা এই যে বাবা মোবরে পকেটে কি ভুল করে দিলা বে এটা ধর গুজরাট ये माल काटी दिबो এ না না ভাই ভাই না সেটা করা ভাই সেটা করা ভাই সেটা করা বেজি না মুনা তো ধর দিল সে নিজে মারি গেল খুলি সে নিজে আছে পুরো হতিও তুমি ঢাই হলা এ ভাই ঢালি নিজে মার দাও ভাই ধরি সব বটে পড়াই চলো भाई ऐसे येलो कलर शर्ट बर्बाद सिमन हां बुझबन का पड़े होची मुठो नाही पकाला छिड़ी दिबो मिठी अब जा कर के घुस जानी पैंट रे एडिट के ना तो मुना बड़ थिला नहीं मुना बड़ थिला कि नहीं हां हां କିନ୍ତୁ କିଛି କରିନଥିଲ ମୁଁ ଏଚୁଆଲି କାହାରି କିଛି କରିନି सुने छी ना सिमन खाली मो ऊपर बुरा होतला ମୁଁ बोल नथिली सिमन रे आ बट देखि ମୁଁ बर्थडे କରିବି रे रो आपको गो एडा मार एडा केते किस होची पुष्प छाड़ पुष्प नागेश को ना छाड़ दे हेगा ता मोर किछि लागेन तो हे हे किछि ये उड़ा गेटी गेटी केडा आइला बाली उड़ा बाली बे आर बुटु खोजि बनी बे अब चिंता ना एठी काम ए भांडे टेस्ट कर धीरे केने केने थाउ आइसरा गंदा हो ना ये मो गुलाब गछरा को नालिया कर दला नाली नाली सब दिसुची
ନା ପଳଉ ପାଣି ଢାଳି ତତେ ନେଇକି ମାରିବି ଏଇଟା ମୁହଁଟା ଦେଖଉନ କଣ ଗୋଟେ ଲାଜ କରୁଛୁ କହନା ଏଇଠିକା ମୋ ବଡ ଆସୁନି ଆଗ ମାରିବି ଏ ସବ ଚୁଟିଆ ଗୁଡା ଦେଖିବୁ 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 ତମ ଦୋଷରୁ ଆମେ ଗର୍ମା ଧରିଲେ ଜିନିଷ ଦ୍ୱାରା ଆମେ ଦେଖୁଛି ମୁଁ ତତେ କାହିଁ ତୁ ସେଇ ଝିଅ ପ୍ରିୟା ମୋର ଭିଡିଓଟା ହଉ ପାଗଳ ପାଗଳ କରିଛି ଏଇଟା ଏଇଟା କୋଉଠି ଅଛି ରେଡି ହଁ 3 2 1 go ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ମାନେ ଜଳିଲାନି ଲିଭି ଦେଇଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଜଳିଥାନ୍ତା ନା ଲିଭି ଥାନ୍ତା ତିନିଟା ଦିଆସଲ ଦେଇଥିଲି ଦିଟା ଦୋଳି ଠିକ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ ତାର ସାଇଡ ହେଇକି ଅଛି ଜଳିଥାନ୍ତା ତିନିଟା ବସ ଜଳିଥିଲେ ପାଖରେ ଭିଡି ଦିନେ ସିନା ଯଦି କରିପାରିଲା ବେବି ଆସିଲାନି ରେଡି ଚାଲ ହ୍ୟାଲୋ 3 ହ୍ୟାଲୋ 2 ରେଡି ହେଲା 3 2 1 go କାଟୁଥିଲା ଟିକେ Happy birthday to you. Happy birthday to you ନା ନା ଏଇ ଲିଭିଅ ଲାଗେ ଆଉ କିସ ହେଲା ସେ ଗୀତଟା ଗାଇବ ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଭାଇଜାନ ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ୟୁ ସେ ଭାଇଜାନ କୁ ପଳେଇବା ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ୟୁ ରେଡି 5 6 7 8 ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ୟୁ ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଟୁ ୟୁ ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ डियर शिव हॅपी बर्थडे टू यू ଖାଇତେ ଟିକେ ଏତେ ଜଣ ବି ନାହାନ୍ତି ଯେତେଟା ଫିସ୍ କରାଯାଇଛି ମାଛ ବାଲା ପୁଅ ସେ ନାଚୁଛି ତ ସେ ବଡ ସାନ ତ ଖାଅ ପାଇଁ ମୁହଁ ଆଉ ଲଗେଇବ ଲକଡାଉନ ଫୁଲଟା ଥରକର ଖାଇବ ହଁ ଫୁଲ ସତରେ କେକ୍ ଟା ଥିଲା ତ ଫୁଲଟା ଥିଲା ଫୁଲଟା ଥିଲା ତ ହଁ ବେ ନହେଲେ ସକାଳୁ ସେଇ ଏଇଠି ରହିଯିବ ଖା ସେ ଖାଇବନି କହିଲା ନା ନା ତୁ ସେପଟ ନେଇକି ଯା ମୁଁ ଖାଇନି ତୁ ଖାଇବନି ଅଣ୍ଡା ଦେଇକି ମିଶେଇଲୁ ନା ନା ଅଣ୍ଡା ଏଠି ମିଶିନି ଏଟା ପୁରା ଭେଜ କେକ୍ ଟା ଭେଜ ନା କେ ତମେ ତ ଅଣ୍ଡା କାଟିକି ତାକୁ ଏଇ କାଠିରେ ନିଅ ତମେ ନିଜେ ନିଅ ନା ଖାଇବିନି ସେମିତି ହିସାବ ଦେଖିଥିଲା ମୁଁ ବି ଖାଇବିନି ଆଇସ୍କ୍ରିମ ଟା ଏଇ ମିତିର ଖାଇବ ତ ପସନ୍ଦ ନେବ ସେମିତି ହିସାବରେ ମୁଁ ବି ଖାଇବିନି କାନ୍ଦିବ କେମିତି ଅଣ୍ଡା ସେ ଖାଇବିନି ହାତରେ ତମେ ଅଣ୍ଡା ନାଗେ ସେମିତି କହୁଛି କି ସବୁ ହଁ ହଁ ସେଠି ଖାଇବିନି ଅଣ୍ଡା ଆଜି ମଙ୍ଗଳବାର ବେଟା ଭେଜ କେକ୍ ଟା ଭେଜ ହାତ